माई, मने मने माई काळ वसरोच, विपरीत बुद्धी या विनाश काळ। हा मने मोकळे छेनी, आडागुडा वाळ, येन करता होटो खिचून म कना आंग जाऊं। अरे लारेर जमानो देखो तम, साधार, अरे एकांदिन क, सेवालाल महाराजेर सोगन कतो लड धुज, लड धुज, लिंबे डोळी वटा कतो लड धुज, गावडीर पुचडी पकड कतो लड धुज। असे तरेर इमान, नीती, सत्यता लारेर जमानेम र। आज आपण ये 25-30 वर्षेर आंग, 25-30 वर्षेर आंग। आज हम देखा, अरे हम तो हमारे मतलबे सारू, हमारे मतलबे स्वार्थे सारू सोगन कतो फराळच करू कराचा। लिंबे डोळी वटा कतो लिंबेर झाडच वटालाचा। गावडीर पुचडी पकड कतो गावडीच वटालाचा। म्हणजे मन को आता सेवादास महाराज आये पाये काई? कोनी, कोनी। करताणी मेरे भाईयो, एके ठिकाणी संत महात्मा के, तुका म्हणे आवसी दिले, पथा विना वाया गेले। लारेर देखा इतिहास अन आजेर देखा, कतरा देखता देखता डोळा समोर बदल वेगो, डोळा समोर। ऊज सूर्य छ न ऊज चांदा छ, ऊज सूर्य न ऊज आकाश न ऊज धरत्री छ, ऊज। हमार रहन सहनेम बदल देखो, रहन सहनेम आई। लारेर लोकूर रहन सहनेर बदल देखो, लारेर लोकूर। लार कसे र? लार जमानो वेतो तो पण साधा वेतो तो, लार जमानो वेतो तो पण साधा वेतो तो। हो, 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 लार जमानो वेतो तो। हो, हो, हो। एक डोकरा घरेर जर केना के सारी घरेन, ओर वातेर बार कोनी गे। हा, बापे मुणांग बेटा कोनी आयो, सासू मुणांग बोडी कोनी बोली, मोठे भाई मुणांग नानक्या भाई बोलो कोनी, नायक कारभारीरो मर्यादा, सरपंच पटल्यारो मर्यादा, नानक्या मोठेरो मर्यादा। बापे उड्यांग बेटा कनाई कोनी बोलो। नातो दगा तो मान मर्यादेती उचालो। याडी बापेर कारवू कनाई कोनी कोलो हो। हो, हो, याडी बापेन देव मान, याडी बापेर विचारेम चाल। जना तम देखो, अरे रामायणेर माई कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, मासी याडी कैकेयी, रामेन वनवास दिनी 14 वरस 14 दन। पण मासी याडीरो को कोनी मोडो और पालन कीधो। हा, आज हम सगी याडीर बात मानानी, याडी बापेर ओळख छेनी। उजी हमार लारेर, हमार मोसरो कसो र, मर्यादो कसो र, मान मर्यादेर बाईर मातेर डुकरी कोनी पडी। सासू ससरेन देव मान नेम कोनी छोडी। दटाळी दरवाळी नातो कनाई कोनी लडी हो। हो, हो, हो। लार हमार याडी भेन माते परेर घुंगटो काढन रेती ती, कनाई माते परेर टुकरी कोनी पडी। आज हम देखता देखता काचा माते परेरो पदर खांदे पण खांदेर पदर कडे पावगो। हा, हम जारीच किम पिढी, सासू ससरेन देव मान नेम कोनी छोडी। सासू ससर म्हणजे याडी बाप करन समजन वगाई। जटाणी दरवाणी नातो वो कनाई कोनी लडी। बेन बेन करन समजन वागी। आज हमारे माई कतरा बदल छ। हम जटाणी दरवाणी, सासू ससर। हा, मेरे भाइयो, जमानो जारो तो किमा, एन कारण काई? हो, उजी दुसर वात। अरे, एकांदी छोरार वाया जर करा लाव, हा, एक एक बालबच्चा वताणी याडी बापे मुणांग बेटा बोडी बोले कोनी। पण आज लाज सरम छोरा भुलगो, छेनी केरी धाक। याडी बापेर उडियांग बाई भुलेनी बोलेनी देख। बोल भाई, बोल भाई, बोल। पक्के बेसर मर्यादेर कर लिदे राख। हो, हो, हो। लाज सरम छोरा भुलगो, लाज सरम छोरा भुलगो, छेनी केरी धाक। याडी बापे उडियांग बाई भिया बोले कोनी देख, पक्के बेसरम मर्यादेर कर लिदे राख। मेरे भाइयो, करताणी मोसरेरो चालो बोलो इज्जतेती रेणो। सांभळो भाई विचार करो, ज्योतिरामेरो केणो। हा भाई, वा। समाजेर रूढी पिढी आचो गडा पाणो। हो, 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 लारा जमानो वेतो। मर्यादेती रेणो, नातेती रेणो, नेमेती रेणो। अरे ऊज भक्ती छ, ऊज भक्ती छ। हम कतराई चारी धाम करिया, चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण वाच्या, हमार कन नातो तकातो न विये, मर्यादो न विये, तो काई कामेर छेनी। करताणी मोसरेरो चालो बोलो इज्जतेती रेणो। सांभळो भाई विचार करलो, ज्योतिरामेरो केणो। समाजेर रूढी पिढी आचो गडा पाणो। हो, हो, हो। करताणी मेरे भाइयो, हा, आपणा क्षणोक्षणी हाचा करावा विचार। हा, करण संत के, क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भव सिंधू। जना आपण एक कंपनी माईती गाडी लावायचा, गाडी लावायचा, ओन मर्यादा दच मर्यादा, 60 ताणी चलायरो, ओर ऊपर काही चलतो तो एक्सिडेंट वे जावच। वो एक गाडी, संसार प्रपंचेर गाडी, समाजेर गाडी, 3.5 हातेर गाडी, 3.5 हातेर गाडी। अगर ई मर्यादा वलांड गे, एक्सिडेंट वे शिवाय रेवाळो छेनी, पुन्हा छेनी गडी, पुन्हा छेनी गडी। संत के, संत। मर्यादेमा चलावजो गाडी, पुन्हा छेनी गडी। मर्यादेमा चलावजो गाडी, पुन्हा छेनी गडी। हो, हो, मर्यादेमा चलावजो। म्हणजे काई, मर्यादेमा चलावजो गाडी। 60ेर ऊपर चली की मर्यादेर, एक्सिडेंट वे जावच। जना मनक्या नाता तकातेती बोलेम रांग वेगो। आंगेर मनक्या, आर्यन मर्यादा छ कोनी रे। फालतू निजारा तोरेमा जायो, अनमोल वेळ गमायो। वा भाई वा। कार्यकाळ जवळ। तोरे मजा आयो। अनमोल वेळ गमायो। अरे काळज ओर जे मनक्यान आता कायमेर रेर छ, ऊ मनक्या अन्याय करणो, अत्याचार करणो, कुई वागेर छ, जू वागेर छ। पण जेन जायेर छ, जायेर छ ये पृथ्वी तलायती, ऊ मनक्या आचो रेन जाणो, आचो रेन जाणो। गाडी चलायेप बानर काढजो। ओव्हरटेक केरी मत करजो। जिंदगी रवे जाय ताडा। भारी रस्ता आडा मोडारो। कती वता कती वळणेरो। भूल वेगी तो काळेरी मुडी। ओ हो हो, मर्यादे मत लावजो। ओ हो, एकदा ऍक्सिडेंट काही वेगी, पछ लारती पछतान ऊ जागा भरन निकळेनी रे भिया। करताळी आंगाडीच के संत, सोच कर समझे फळ, सोच समजन वाग, पुन्हा निकळेनी जागा भरताणी। काई फायदो हळहळ करताणी। गुरु ज्योतिराम पिओ राम। ओ हो हो, बोलो, बोलो, बोलो। हो, हो, हो। करताणी संत महात्मा के, मेरे भाइयो, आपणेन आचो कळच, भला कळच। हा, पाऊल पाऊलेर माई मनक्या विचार करते चालणो, विचार करते, विचार कुणसो करणो? हा, डुबेर कोनी, जिंदगी बर्बाद करेर कोनी। हा, आपणी जीवन सफल कुंव, हा, असे तरेर संत मराठी मी के, क्षणोक्षणी याचा करावा विचार। तरावा पार। हनु का केवो? क्षणोक्षणी याचा करावा विचार, तरावा पार भवसिंधू करन। हा, ओन एकच, ओन कारण, ओन केसारू एकच कारण, एकच कारण। कसो धन कसो याव रे पामणो कळ कोनी को। कुणसो धन कसो याव रे पामणो कळ कोनी को। कुणसो धन कसो। हो, हो। आपल्याला गॅरंटी छ काई? 70 वर्ष बचू, 90 वर्ष बचू, 100 वर्ष बचू, कोनी कोनी। अरे कना कुणसो काळ झडप मार दिये, कुणसो मनक्या बोलता चालता चलो जाय, कळ कोनी, करताणी। पछ ओर सारू काई? अरे आपणे जे ऋण छ, जो भगवान आपणेन दुनिया दिकाळो, जेर भरोसे शान मौज कररे छा, बस काई करणो लागिया। राम भजन करतो जो, संत संगते म रेतो जो। बोल भाई बोल। अन भुले माई मत रे जराव रे पामणो कळ कोनी को। हम एवढी एवढी वेळ घालेपेक्षा, एरी ओरी ठाली वायर करेपेक्षा, राम भजन करतो जो, सत्संगते म रेतो जो। बोल भाई बोल। अन भुले माई मत रे सराव रे पामणो को काई को। प्यारे भाइयो, मनक्या एक वातेती चमकणो। कुणस वात? केरी निंदा बदी न करणो, केरी चेष्टा चकारी न करणो, केनी फसार उद्देश न रखाणो, ये वातेती चमकणो, म्हणजे तमार भक्ती वे जावच। निंदा बदीती डरतो रंग, लागी एक लंग ओन धोकतो रंग। हा, बोल भाई बोल। आगाऊर पीडा लाव रे बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को रे। आपण दी दनेर मुसाफिर छा, दी दनेर पामण छा, करतानी दया धर्मे तोरण मने मला। दान पुण्य समज समजला। वा भाई वा। कतराई कमाऊ, ए कतराई कमाबुल पाव रे बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को रे। दया धर्मेरो धोरण मनेम ला, दान पुण्य समज समजला, कतराई कमा, भूल पाव रे पामणो, भूल पाव रे, कतराई कमा, थोडसेक दन हात काढिये। बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को रे। सतगुण सतभावना मनेम रंगा। ज्योतिराम केरो आत्मा चिते न जगा। वा भाई वा। मरे बाद लार गुण गाव रे बामणो कळ कोनी को। गुण रे बामणो कळ कोनी को। गुण रे बामणो कळ कोनी को रे। कुणसो दान कळ रे बामणो कळ कोनी को। बामणो कळ कोनी को रे। हो, करतानी संत महात्मा के, आपुल्या हितास तो जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपणासाठी सर्व काही केले, पण दुसऱ्यासाठी कर काय? अरे, आपणे सारू तो करिया वो विषय छेनी, आपण तर जाया वो विषय छेनी, आपणे सपचारण आपण शाळा शिकान डॉक्टर, वकील, मास्तर बणालिया वो विषय छेनी। हा, अरे दुसरेन आपणे बरोबर लेजाणो वो विशेष। ओमाई बडाई छेनी, ओमाई मोटपण छेनी। मार छोरा डॉक्टर, मार छोरा वकील, मार छोरा मास्तर। अहो मेरे भाइयो, अरे आपणे सोबत दुसरेन लेजावच ऊ विशेष, ऊ विशेष। तम देखो, तम पारस रच पारस, लोखंडेन लगावच, सोनो बणच, पण पारस ओर सरी करेनी। पण भुरी रच भुरी, ऊ तुरी जावच, ओपर कोण ईल बटान लावच, तुरीर पालो एक घरेम नाक दच, न ओ इलेन ओम घालच, अन काही दनेर बाद ओर सरी करलच, ऊ विशेष रच, ओर सरी बणायवाळे ऊ विशेष रच। करतानी मेरे भाइयो, हा, ओरे सारू। सोता मतलब स्वार्थे सारू का बोलो छो खोटो। ओरो परिणाम काई विया का देखो नी होटो। विश्वास भरोसो कम करलो छो, निकळेनी भरण बाटो रे। सोता मतलब स्वार्थे सारू का बोलो छो। ओरो परिणाम काई विया का देखो नी। विश्वास भरोसो कम करलो छो, निकळेनी भरण। हो, सोता मतलब स्वार्थे सारू, सोता मतलब स्वार्थे सारू का बोलो छो खोटो, ओरो परिणाम काई विये, का देखो नी होटो, विश्वास भरोसो कम करलो छो, निकळेनी भरण बटो, ई बटो छ, ई तोटो छ, हा, करतानी सोता मतलब स्वार्थे का बोलो छो खोटो। ओरो परिणाम काई विया। हो, हो। कारण संत के, हौस से गई तो बूंद से गई। हा, मेरे भाइयो, कमायेन भारी कठीण लाग। कमाई, कुणसी कमाई करेन भारी कठीण लाग, पण गमायेन एक क्षणेम गमा नाकाछा। घर बांधेन वेळा लागच, घर पाडेन वेळा लागेनी। करतानी चलालो जो चालती माई, ढेर बोलेनी समोर कोई। वावाई कर मजबूरी पाई, पिचात लोक, पिचात तोल मोज होई। हा भाई वा। मोठपण बडाई स्वार्थे सारू का बोलो तो कोतो। आहो, विश्वास देताणी धोको करो छो, बोलेर पालीती मीठो बोलो छो। लाठी लबाडी खूब डोको छो, आज आज कर वेळ पास करो छो। धोका खाओ छो। हो, विश्वास महाघात करणो, एरे वाडा पाप दुसरो कोई छेनी।